तो नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज हमन ह प्रोग्राम बर कपड़ा ले बर जाथन संगवारी हो, सामग्री। तो ले चलथन, आज जाथन हमर सेमरा, तो भखारा रोड ले जाना हे संगवारी हो। तो देख सकत हो, मैं अउ चाचा जाथन कपड़ा ले बर प्रोग्राम के। तो आप मन अभी अगर जरूरत पड़ही प्रोग्राम के कुछ भी सामान ले बर, तो सीधा सेमरा आ जाहू संगवारी हो। तो ले चलथन। तो संगवारी हो, हमन ह जैसे तैसे करके हमन पहुँचनेच वाला हन गाँव में। तो अउ रास्ता ला आप मन ला दिखाबो संगवारी हो, ओकर घर पहुँचे के कते जगह ले कटना हे, कते कर जाना हे तेला। तो बने रहो हमर यूट्यूब चैनल में अउ देखत रहो यहाँ सुग्घर नज़ारा के साथ मस्त हरियाली। अउ आज के मौसम में कुछ सुहाना हे। अउ चाचा चलात गाड़ी ला, तो मैं पाछू में बैठा हूँ आप मन ला वीडियो दिखलाए बर। संगवारी हो, बने रहो। संगवारी हो, ये हरे चोरभट्ठी। चोरभट्ठी में पहुँचे के बाद में संगवारी हो, देखे तो स्वागत गेट के बाद में यहीं से हमन ला जाना हे सेमरा। सेनचुहा सेमरा बोलथे संगवारी हो। तो ये हरे चोरभट्ठी। भट्ठी के ये स्कूल देखत हो संगवारी हो, स्कूल के बाद में एक होटल मिलही, अउ होटल के बाद में देख सकत हो यहीं से हमन ला मुड़ना हे, मुड़ ई डाहन, ई डाहन मुड़ना हे यहाँ। हाँ, तो यहाँ से हमन ला जाना हे सीधा सेमरा। सेमरा यहीं से मुड़ जाना हे अउ सीधा सीधा गे हे संगवारी हो सेमरा, सेनचुहा सेमरा। अब डायरेक्ट आप मन ला ओकर घर के सीधा दर्शन कराबो संगवारी हो। हमन ह पहुँच गेन सीधा सेमरा। देख सकत हो सेमरा यहाँ पर लिखा हे अउ बर्दी अर्दी भी ढिलात हे। राउत मन ह अपन मस्त गाय मन ला चराए बर जात संगवारी हो। संगवारी हो, ये हरे धर्मेंद्र के घर, देख सकत हो। अंदर में जाथन, ओकर बाद पता करथन संगवारी हो। तो धर्मेंद्र भैया के घर में गे हन, तो धर्मेंद्र भैया घर में रहिस हे, अउ ओकर रूम में जाथन, जिहाँ दुकान लगे। देखथन संगवारी हो कि इहाँ इतना मस्त मस्त सामान हे कि अइसे लगत रहिस कि पूरा सबो सामान ला धर के ले जाओ अउ पूरा सबो ला पहिन के वीडियो बनाओ, अइसे मन हो गे रहिस संगवारी हो, देख सकत हो। अउ इहाँ हर एक सामान हे संगवारी हो, इहाँ साड़ी से लेकर मतलब हर एक सामान मिलही आप मन ला, सस्ता नहीं हे, एकदम थोक रेट में, सस्ता नहीं, महा सस्ता मिल जाही। इहाँ सबो प्रकार के सामान मिलही संगवारी हो, देख सकत हो धन्नू भाई धर्मेंद्र के पास। अउ कोई भी कलर के साड़ी भी उपलब्ध हवे पूरा प्रोग्राम बर। अउ देख सकत हो आप मन ला तबला के भी जरूरत होही त इहाँ मिल सकत हे हर एक प्रकार के सामान। अउ संगवारी हो, आज हमन ले बर हन हैरम, तो हैरम में काला, लाल, पीला, सफेद सबो दिखत हे। हाँ। अउ कौन से कलर? अउ तो संगवारी हो, हमन ह पहुँच चुके हन सेमरा। सेमरा के मतलब इहाँ सबो प्रकार के कलाकार मन बर सामान मिलथे, लड़की हो चाहे लड़का, सब बर मतलब सब प्रकार के सामान मिलथे, धोती, कौड़ी, पट्टा, सब। तो आप मन जब भी ले बर आहू तो यहीं आहू संगवारी हो। अउ हमर बीच में पूछथन हमर भाई धन्नू, धर्मेंद्र भाई सन कि इहाँ का का सामान मिलथे अउ का का रेट के मिल जाथे, ओला आप मन बताहू भैया। स्वागत हे हमर यूट्यूब चैनल में। जय जोहार संगवारी हो, आप मन ला यहाँ आहू त जम्मो छत्तीसगढ़ी के सब सामान मिलही, थोक रेट में मिलही सब सामान, कम से कम रेट में, मतलब कहे जाए तो बाकी शर्ट वल्ट छोड़ बाकी सब मिलही। अउ ऑर्डर में बनाए भी जाथे, कौड़ी वाला सामान ज़्यादातर बनाथन। सबसे ज़्यादा तो गहना ही मिलही हमारे पास, गहना पूरा कम से कम रेट में मिलही। तो जैसे कि सामान ला एक किराया में भी देथो का आप? हाँ, किराया में भी मिलही। हाँ। किराया में भी मिलही और नया भी मिलही। हाँ। जैसे जैसे ऑर्डर देत जाहू वैसे भी मिलही। अच्छा, मतलब एक दो दिन पहले करके ऑर्डर मतलब हाँ, पहले से ऑर्डर करे लगथे, काबर सीजन में मिले नहीं धरे, सीजन में पूरा बुक हो जा रथे। हाँ, हाँ, सब मतलब है नहीं? हाँ। और में आदिवासी वाला ड्रेस भी सब मिलही? आदिवासी मन के ज़्यादातर आदिवासी च मिलही पूरा। हाँ, हाँ। आदिवासी वाला गहना गुरिया सब, कपड़ा, कलगी सब वही च मिलही। अच्छा। ज़्यादातर आदिवासी के चलन हे यहाँ। हाँ, हाँ। आदिवासी का हे, थोड़ा ये धमतरी के ऊपर आदिवासी भी पड़ जाथे। आदिवासी। तो हाँ, तो आज हमन आ हन यहीं सेमरा में, तो पूरा सामान लेथन संगवारी, हमू मन लेथन अउ आप मन भी लूहू सामान ला। तो बने रहो यूट्यूब में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। मिलबो अगले वीडियो में। तो संगवारी हो, हमर ये वीडियो आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट में जरूर जाके जरूर बताहू, अउ लाइक सब्सक्राइब जरूर करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।